जम्मो संगवारी मन ला आज बिहना के जय जोहार, राम राम। त कइसे संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुँहर घर परिवार के मन बने बने होही। त अभी आज के मौसम बढ़िया हवे हमर गांव के, एदे घाम भी जनावत हे, अउ अब घाम ह बढ़ते जात हे। कल पानी वानी भी नइ गिरिस हे हमर गांव म, तुँहर ती गिरिस के नहीं? अउ अभी हमर गांव म थोड़किन बिहाव होवई ह रुके हवे, लगभग 29 तारीख ले चालू होही। अब ओ दिन बरभाठा गे रहिन हे तरपनी करे, त पता नहीं लगिन धर के आहे कि नहीं। ए का बोलथे, अक्ती कथे तेखर बर जादा होथे, त कहूँ अक्ती बर हो सकत हे हमर गाँव ती बिहाव। तुँहर डहर अभी मतलब बिहाव सिरा गे कि चलत हवे कि अभी थोड़ा रुके हवे? अउ एदे स्कूल डहर आप मन ला आवाज आत होही। अभी के टाइम मतलब घाम के चलते हमर गांव डहर 7 बजे स्कूल लग जाथे। तुँहर डहर लगथे कि नहीं? काबर कि 10, 10:30 बजे बहुत घाम जना जाथे। लगभग 11-12 बजे छुट्टी हो जाथे, 7 बजे स्कूल लगथे त। अउ पढ़नहा लइका मन के कल ले परीक्षा भी चालू हो गे हवे, त आज मोर ख्याल से दूसरइया रोज ए। संगवारी हो, हमन अभी जात हन सोसाइटी चौर लेहे बर। अंगूठा के स्कैन हो गे हवे, त जादा भीड़ रहिस, त दूसरे दिन लाबो कहिके। ए दीदी के नाम के लाना हे, अउ हमर घर मौसी के नाम के, मोर ममा दाई के, अउ मोर दाई के नाम के। त एह दीदी के नाम लेके ए संगी लाही, अउ बाकी ला मेंह लाहूँ। त एदे पटकू बांधत हे, घाम बढ़ गे संगवारी हमर ती, तुँहर ती घाम जादा जनात हे कि नहीं? अउ आजकल के दिन म पटकू रखेच लइहा, कहूँ भी जइहा त, अउ पानी बाटल, भले एक बात बर खवई पियई ह चल जाही, लेकिन पानी पियासी अउ घाम जनाही त नइ सकाय। त एदे ह पटकू धरत हे, त हम जात हन सोसाइटी चौर लेहे बर। संगवारी हो, एदे देख सकत हा, एहर हमर आसो के साल 2023 के दूसरइया स्प्राइट पेय होवत हे, काबर कि साल बादर पानी, बादर पानी करत रहिस, ओखरे नाव लेके जादा नइ पियत रहेन, लेकिन अब घाम बढ़त जात हे, त पेय हो जाही कई बार। तुमन अभी तक आसो के साल म के बार स्प्राइट चाहे अउ दूसरा कोल्ड ड्रिंक पी डाले हवा? संगवारी हो, हमर डहर सोसाइटी म ए दारी अइसने चाउर मिले हवे। हमर गांव के मन कथें कि एहर प्लास्टिक के चाउर ए कथें। तुमला किसने लगथे, एह प्लास्टिक के आय कि धन कोई दूसरे चीज के आय? अउ तुँहर डहर के सोसाइटी म अइसने चाउर मिलथे कि नहीं? संगवारी हो, देख सकत ह, थारी म भजिया हवे। पहिली आप मन खा लेवा, अगर खाना हे त। एहर सोसाइटी वाले चना के बेसन के भजिया ए। तुँहर डहर सोसाइटी वाले चना मिलथे कि नहीं? अउ आप मन कौन सा बेसन के भजिया खाता, चना बेसन के कि बोटरा बेसन के कि तिवरा बेसन के कि दूसरे बेसन के खाता? एला मतलब सोसाइटी ला हन तहाँ बढ़िया धो ले हन, काबर कि चना म दवाई डला रथे। ओखर बाद सुखो रहेन, तहाँ फिर दरेन, तहाँ फिर पिसवा ले गे रहेन केंदा, तहाँ फिर एदे भजिया बना, एला साग रांधही रथिया।